मैं हा घरो घर जाके वोट मांगे त तेहा जीते हस। नहीं, तो दई। ते कहाँ भदा मुँह म झपा के? हमर मन। मैं जान डारथों, बने बने टूरी मन ला पेटला पेटला मन मिलथे। ओहो, ये तुमन लव मैरिज करे हो का वो? नहीं हो दई। दुनिया कर घर डायरेक्ट खुसर गे। पूरा समाज के सामने भांवर परा के बिहाव करे हन बेटा। अइसे का? नहीं गा, तोला देखथों, तोर बबा ल देखथों। मोर बबा ल देखथों। हाँ। मारे ऐश्वर्या राय करिश्मा कपूर सन एकदम ते झल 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 करत हे। ये दाई, मोर अतका खूबसूरत तो पूरा इंटरनेट में खोजे ल नहीं मिले बेटा। अरे डिंगरी मटमटही। आओ ललिता मेरी जान। काय करी ला? मेहंदी लगा ल बुलाए तोर मम्मी, त जात मोर माँ नहीं, पापा ल बुला। बुला। पापा, पापा। ओहो नंदनी ब्यूटी पार्लर वाली। ओहो, फेर खुश रह, खुश रह। मेहंदी लगाए ला आए होही। या तो तोर माँ कहाँ चल दिस रे? माँ, हाँ? माँ तो तरिया साइड गे पापा। तरिया साइड, घर में नल लगे हो, तरिया साइड? घर में नल लगे थे, कहाँ सब पंचायत में नल बिगड़ गे पापा। अच्छा। तरी काम बुता कर करके डोकरी सही हो जात माँ, तोला का बोलिस माँ? का बोले रहिस ओ? नौकर अब बोलिस ना। ओहो, मैं ही भुला गे रहेंव, तो ऐसे करथों आज। पंचायत के काम बुता ल बंद कर देथों, ठीक है? ठीक है पापा। मैं जाथों नौकर खोजे ला, अउ तें ना नंदनी के ख्याल रखे रह, एकर खातिरदारी का करना है त करबे, अउ तोर माँ ल भरोसी ल बता देबे, नहीं त मोला खिसियाही, ठीक है? ठीक है पापा। अउ घर में रहे रहो तुमन, मैं जाते छो, ठीक है? ठीक है। टाटा, बाय बाय। चल नंदनी भाभी। राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत हों, मिलही का कन्हो तनी? हाँ, मिल जाही ना। कति जाना है? हाँ, तरे तहां जाना गा। वो लेड़गा सन घूमत रथे, तेला कथस भैया? वाह, वो लेड़गा नहीं होगा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे। हाँ। ले ठीक है भैया, धन्यवाद बताए तेकर लिए, मैं चलत हूँ, ठीक है? मोला धक्का मारे टूरा, तोला दिखाई नहीं दे, अतका बड़ा आदमी दिखाई नहीं दे रहा, मोला धक्का मार। काटा माजी सटकली, इतना गोंदई गोंदूंगा बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। मोला बुद्धू डोकरा। मोला डोकरा कथे। बने तुमन बने बइठे रहू। हाँ? मैं लइका चोरइया हूँ। अरे? अरे, अरे, लइका चोरइया आ गे रे। मैं लइका मन ला कम चोराथों, डोकरी डोकरी ल ज्यादा चोराथों। मैं डोकरी चोरइया हूँ। काबर लइका मन भाग जाथे अउ डोकरी मन भागे नइ सके। ओहो, वो सियान के दई हरे तइसे लागथे गा लेड़गा मन। अरे! ओए! कइसे? अब मोला धक्का मारे अउ काय ऑफिसर हूँ कहत रहे? मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। अरे, अतना घूमे ल गे हूँ, सुंदर कोट टाई लगाए रथे तहसील ऑफिस। कइसे कहे टूरा? मैं तहसील ऑफिस में झिल्ली बिने ल जाथों। कइसे, कइसे? नहीं जानत गा? हाँ, हाँ। वहाँ सोखते बिहान के डाक डिप्टी लगे। तोर? वहाँ साहब मन कथे, हाँ, हाँ। एदे कचरा ल बाहर दे बाबू, हाँ, हाँ। एदे झिल्ली ल बिन दे बाबू। हाँ, हाँ। उपाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। भाई के नौकर लगाए बर बन जाही का, बने लागत मोला। बाबू। काय बेटा? बेटा, अब का नाव हे तोर नाव? मोर खतरनाक नाव हे डोकरा। नाव घलो ए, सुन बे, डर्रा जाबे। ओह। मोर नाव हे रोंग। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ जे अंते तंते करी तेला। ओह। मैं भोंगी जाथों, मैं खतरा आदमी हूँ। त मुँह अंगरा। कहाँ के नहीं? अब कैसे करूँ? ते बच, हम कहते तोर सन नी खेलन जी, हम अंते तन जात हन त मैं लइका हूँ, त मैं खेलबे मोर सन? तोर सन नी खेलन जी। हाँ? हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदेला। मोर सन गाना गा। ऐसे गा। ली ली लो री लो रे, री री लो री लो। मउहा दारू ला कस के पी लो। कहाँ लड़का मन सन फंस गया कथों मउहा। ए टुरा। ओए। ए रोंगो। ओए। आ ये का मुड़ी में लिड़िंग लिड़िंग हालत रे? ए, मोर जियो के टावर ए हा। हाँ? बंद कर दूं तो मोबाइल फूट जाही, मैं बता। ओहो। ए रोंगो। ओए। अब ये का चिरहा चिरहा पहिरे? रोंगो डारे, ऐसा चिरहा चिरहा मत कबे। कैसे कहत? ते नी जानस गा? हाँ, हाँ। अतका धुरा शंकर भगवान। ओहो। अतका धुरा पार्वती हे। हाँ, हाँ। अर्धनारीश्वर के पाँव वाले बेटा। अर्धनारीश्वर वाला। ये टुरा तो हर सवाल के जवाब। हाँ, तब वो चमका था तोर सन नी खेलन जी। हाँ, हाँ। हम तो जाथन खारे खार केकरा खोजेला। ऐसे में नहीं बरे, टुरा मोला पसंद आगे, नौकर लगाए बर बन जाई। ए रोंगो, ओए। तोर दिमाग ला देखे बाबू, ते पसंद आगे रे मोला। महूं तोला पसंद कर डारेंव बाबा। हाँ, हाँ। तन बिहाव करबो गा। अरे! अरे वैसे नहीं कहा टुरा। कैसे? हमर घर नौकर लग जाते का कहत हे? कतक दिन ले तेला घूमत रहूं, लग जाते हूं का? ए बाबा, हाँ, हाँ। मोला लगाबे बाबा। हाँ, हाँ। मैं लग गया बाबा, टाने ना ना। ओहो, अभी मालिश, अरे अभी मालिश नहीं करना है, घर में जाबे त मालिश करबे टुरा। हाँ, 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 ठीक है। ठीक है, हाँ। अब काम बुता बढ़िया, अब का का चाहिए तोला? मोला कुछ नहीं चाहिए गा। हाँ। मोला दू टाइम खाना दे दे बस। अरे तीन टाइम दो। तीन टाइम? हाँ, हाँ। दाऊ आदमी हो का गा? हाँ, हाँ। मरत ले पैसा बोजाहे का गा? पेट में रहे टुरा पैसा। उपास तन दे का रे? ओहो। अउ का का चाहिए तोला? कहा मोला कुछ नहीं चाहिए बस, मोला दू टाइम खाना दे दे बस। हाँ, हाँ, तीन टाइम तो तू कहत रहे। तीन टाइम देबे, ले, ठीक है, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ले चल, ठीक है, चलबो। ऐसे कर। कैसे? हमर घर यहाँ 3 किलोमीटर है। यहाँ 3 किलोमीटर है? हाँ, हाँ, हाँ। ते कल ऐसे करतेन का बाबा? हाँ। ते कल एक गाना वाना गात जातेन का गा? तो मोला तो नहीं आ रे। मोला एक से एक गाना आथे गा। ले सुना। त सुनबे? सुना तो रे। आज मिलहूं कहिथस त काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस त काली मिलहूं कहिथस। दिन हा पहागे, बोले लाई लाई, ओ तो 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 ये हर हमर घर रोंगो। दाद रे। ए टुरा चकचका गे का? नेरवा निकले वाला छत हे रे। ए सरपंच टुरा गांव के। ए बाबा, अतका बड़ घर में कोन सुतथे गा? अरे हमन सुतथन रे, हमन। ए बाबा, हाँ, हाँ। मैं आ गेंव, तहां दूनों झन छत में सुतबो ना बाबा। हाँ। मैं तोला सुताहूं टुरा। ले ले, मैं कोठा में सुत लूं। हाँ, चल, ऐसे कर, घर तनी काम बुता में। मैं नहीं जाऊं। फिर का हो? ए बाबा, तोला सब चीज बताए बर बताहूं। फिर मैं तोला दू ठन नियम नहीं बताहूं। मोर दूनों नियम के पालन करे लागही, हाँ, हाँ। तब जाके अंदर में मैं प्रवेश करहूं। अच्छा, अच्छा। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूं। बस। मोला औरत जात से सख्त नफरत हे। अच्छा, अच्छा। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। हाँ, हाँ। यहाँ तक ओकर छैया नहीं पड़ना चाहिए। ओ। मोर दूसरा नियम, मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करूं। अरे मान मोर गोड़ ला धोए लागही, हाँ, हाँ। तब जाके मैं अंदर में प्रवेश करहूं। हाँ, ये बात बता बाबा, हाँ। तुंहर घर में कोई 16 साल के टूरी हे? हाँ, हाँ, हाँ। अउ मोर बर सेटिंग हो सकथे? अरे! जुबान संभाल के बात करे कर टुरा। उसने नहीं कहा मुंडू। हाँ? मने लोटा धर के पानी आ सकथे कहा। पानी दे बर कथा टुरा। लड़का नहीं तो। एकर भाषा घलो टांग ऐसे कर, ओकर माटी में डेहरा में भेजा, ठीक है? ई करा। कहाँचो मत जाबे, भागबे मत। मैं भाग जाहूं जल्दी नहीं, मैं भाग जाहूं, मैं तो लटपट में नौकर कहाँ चल दे कथों। मोंगरा, खुशबू, इसिका, अरे आओ नवा, नौकर ला डारे मन कहाँ कहाँ चल दे रथे बाड़ी तनी। ई के बैठे हो ना। गड़ के बबरी के कांटा धरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। गड़ के बबरी के कांटा धरी पाँव मा। देतेस कि कहीं, काय परेत कि भूत कि मसान मोर ऊपर झपा गे रहिस। एती आ तो, ते माटी त नी लाए होबे? हाँ हो। अरे नौकर ला दे रे भाई, वो नौकर हे। नौकर हरे? हाँ। त काम बुता म नी लगा देतेस त? अरे बाल ब्रह्मचारी हो, बाल ब्रह्मचारी। ये तो देखे, काम बुता करे बर एक झन नौकर खोज के लाबे केहे हों दई, तो बाल ब्रह्मचारी खोज के आए हस। एको दिन कहूँ, मोला ऋषि मुनि के दर्शन करना हे कहिके, राजिम जाके नंगा बाबा ल घर धर के आ जाबे ते। ओहो, पागल अस का रे, ते कइसे समझाओं कथों? कइसे? अरे तोला नी कहा वो, हमर घर दो दो झन लइका मन हे रे। ठीक हे, वो बिना गोड़ धोए बिगर नी आओं, अइसे कहत ना, त लइका मन ल एको झन ल भेज देते, वो टुरा गोड़ हाथ धोते, तहान काम बुता म लगाते कथों वो। लइका मन ल कहत हस त, हाँ। दूसरे नी कथस का दई? ले, वो अब कइसे करबे? ले ठीक हे, भेजत। हाँ, हाँ। ये इशिका? हाँ, माँ। तोर पापा ह ना नौकर खोज के लान डरिस का नोनी? हाँ। तो टुरा ह मुहाटी में हाबे, ओदे लोटा म पानी हाबे जा, हाथ गोड़ ला धो के ही पानी ला दे देबे जा। ओ माँ, कहीं भी पानी, कहीं भी काम होता तो मुझे लगा खुशबू निकालते हैं वो। त तेहा जाबे त काय हो जाही? मैं नहीं जाता। त तोर दाई के डौका ह जाही। पागल हो करो। एक झन तो बात ला मानते दई, सब मुड़ी म चघ गे। कइसे करथो रे तुमन, हर बात ला माने करो। तो मुझे की चला बलि जा तो ठीक हे। आधा तोर माँ ह चघा डारे हे, कइसे करो? छी रे। ए, काय? का बोलती ते? मैं क्या बोलूं? चल, सुना। जाबो का बकरी डा? चल हट। इधर ही कैसे करते? ये गाँव वाला मुझे बचाओ। ये कैसे बोकरा सही कर रहा? मैं बोकरा नहीं हूँ वो, तो डोकरा हूँ वो। चल हट। धोखा। मस्त दिखथस गड़ी ते हो। Thank you. तोर गाल सुंदर हे, तोर बाल सुंदर हे, अउ तोर पेन्ना जाली कपड़ा सुंदर हे। ये काय रे? ये तो दिखे वाला कपड़ा पहिने रे। चुप रह, आजकल के फैशन हरे जाने। ए वो, एदे मला तोर बेंदरा मन पुदक दिस का हो। हाँ। ते मस्त दिखथस गड़ी। हाँ। अउ तोला देख के मोर दिल काय कथे जानथस? काय कथे? ऐ, कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे मोला वो? कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे ए, हट, पूरा मोर पर कहीं। तुमन ह का खेलत हो दई करा है? हमन कबड्डी खेलत हन। अरे! मोर ऊपर कैसे चढ़ गे तू? तोर बेटी मन देख के मोला बकुदाइस। ओ, एकर सकल सूरत ल देख के इसने डर्रा गे। मैं तुंहर घर में रहूं त मोर बाल ब्रह्मचारी भट्टा हो जाही, कैसे लागथे गा? अरे तोर गोड़ हाथ धोई धुन नहीं, तेला बता। अब मैं तुंहर घर नहीं कमाऊं। हाँ? अब मैं जात, मोर हिसाब बात तुरंत कर दे। अरे ले भाई, गलती होगे, का करना हे तेला बता। देख लइका, लइका ल भेज दे डोकरा। नहीं तो अरे। ए गा, हाँ? तुंहर घर में कोई पतिव्रता नारी हे? हाँ, हाँ। एकदम शुद्ध वाला, जो पति का आज्ञा पालन करती हो। मोर बात ला नहीं माने। दूसरा को लाइन नहीं मारती। अरे! कुछ भी बोलत रहे। नहीं भेजत डोकरा। अरे पहले नहीं कहते रहते हरे। पहले नहीं भेजत डोकरा मुंडुल। ओहो, एकर नाम लेके मैं पागल हो जाऊं, तो पागल हे जाने। हमर घर मतलब पागल के अपने मन पागल हे। ए मोंगरा, अतका दिन होगे वो लइका ल पानी कैसे देना हे तेला नहीं सीखो हस रे। तो इशिका ला तो भेजे रहे होगा। ओहो, डर्रा के आगे, ऐसे कर भाई। हाँ। ते कतका किटिर काटर करथस मोर साथ, ते पानी देख देखाबे रे। ते मोला चैलेंज करथस? हाँ, हाँ। मैं ओकर गोड़ ला का ओकर मुड़ी ल घलो धो के हूँ दई, हाँ। ले जात रे, अब बनही रे। काली माता। ये दे। अरे आमा पान के पतरी, करेला पान डोला वो, जो बजा जो पतिया पे डाली बोले अंगना वो, जो बजा जो पतिया पे डाली बोले अंगना वो। आमा पान के पतरी, करेला पान डोला वो, जो बजा जो पतिया पे डाली बोले अंगना वो, जो बजा जो पतिया पे डाली बोले अंगना वो, जो बजा जो पतिया पे डाली बोले अंगना वो। जय शंकर भगवान। धोआ गे, धोआ गे। ए रोंगो कहाँ धो डारे? गोड़ ला धो डारे होगा मैं। धोआ अरे, अब पिरात रे। ये दई रे, मार डारिस रे। अरे! ये दई। तुमन काबर रे लइका संग खेलत? हाँ, कहाँ कागला नानिस? अब्बड़ अगियावत हे रे। हे! एतिया तुरंत अइसे करो कथे। मोर गोड़ ला कोन धो दिस गा? अरे, हमर घर बाई आय रहिस टुरा। अब ए खड़े हे ते कोन हे गा? कइसे समझाओं? ये तो मोर बाई हे टुरा। इही मोर बाई हे। पागल हो जाहूँ। अरे, धरो ना रे, एला रे। ओ। अरे, मोर बाई हे टुरा। एला समझ। अरे भाग जाही रे। उल्लू का पट्ठा। मोर पर ही, मोर पर। गिद्ध, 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 गिद्ध। ए, ले, ले। हाँ, हाँ, मैं दे देखो। तो अपना लड़का। कहाँ के खोज के लाए हस गा? सारी परेशान कर डरथे तो हमन ला। ये सब तोर कारण ले चक चक मट मटी डिंगरी आघू मत जाबे, लेड़गा लेड़गा कहत हँव आघू म जा। मर डाला। लेड़गा नहीं होय दाई। ओ मर डाला। अरे मोला उठाइस त मोला मारे लागिस। ए वो, मैं उठाएंव त कइसे लागिस? झूठ बस मत बोलबे। झूला झूले असन लागिस दे। माहौल बने गुद्दू ले लागिस। ए वो, ए डोकरा तोला उचा डारथे वो। नी सके बेटा। नी सकत होही वो। कइसे गा? ओकर तो पेटे छेंक देत होही वो। तेहा कइसे जान डारथस रे? पेटलू काला उठा सकही अपने से। बने हो नौकर? मस्त हे गा, जइसे खोजत रहे। ई तोर बाई हे गा? हाँ, हाँ। मस्त दिखथे गा, लाइन मारे के लइक। पागल हस का टुरा, सरपंच रे, गांव के सरपंच। तोला देख के वोट नी दे होही बाबा, हाँ? तोर बाई ल देख के तोला वोट दे होही। अरे! इतना सुंदर। अरे, कहा थे, मैं हा घरो घर जाके वोट मांगे त तेहा जीते हस। या। अरे, तो दई। ते कहाँ भदा मुँह म झपा के? हमर मन। मैं जान डारथों, बने बने टूरी ला मन ला पेटला पेटला मन मिलथे। ओहो, ये तुमन लव मैरिज करे हो का वो? नहीं हो दाई। दुनिकर का डायरेक्ट खुसर गे। पूरा समाज के सामने भांवर बरा के बिहाव करे हन बेटा। अइसे का? नहीं गा, तोला देखथों, तोर बबा ल देखथों। मोर बबा? मोर बबा ल देखथों। हाँ। मारे ऐश्वर्या राय करिश्मा कपूर सन एकदम ते झल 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 करत हे। ये दाई मोर अतका खूबसूरत तो पूरा इंटरनेट में खोजे ल नहीं मिले बेटा। अरे डिंगरी मट मट ही। आओ ललिता मेरी जान। अभी ललिता, त हम पापिता कबे। नहीं ये दाई पापिता हमर घर। इसने इसने देखथों त मोर शक्ति कपूर जिंदा हो जाए। अउ तैं कइसे खाज बुझाए टाट के अमजद खान असन दिखथस गा? अतका दिन ले इंसल्ट कर दे, तू आगे पलान दी। ए बाबा, हाँ। तुम्हर घर में के झन सदस्य हो गा? हाँ। बाबा जी परिचय कराओ, ओहो। इंट्रोडक्शन कराओ, इंडक्शन कराओ, आधार कार्ड लानो, परिचय पत्र लानो, राशन कार्ड लानो, आयुष्मान भारत लानो, और? स्मार्ट कार्ड लानो, मोर घर पंजीयन कराओ, सबके केवाईसी करूँ, सब झन एक एक हजार दूँ मैं। एक संग्रह कहि दिस दई सब। अइसे कर मोंगरा, जादा मत पूछ, भाग जाही एती ओती। हाँ। लइका मन हेबे ना, एको झन ला भेज दे, हाँ। नाम वाम बताही, तहन टुरा ल काम बुता म रगेड़थों, ठीक हे? ठीक। देखेस ना, तोला अइसा उचा दिस लेड़गा बानी के। तो दई अपन पता ना। हाँ, हाँ। काय करे हो? आने बाई गए थे, का होगे? पूछही का जा, बता दे बेटू, हाँ। पूछही? बता दे। दई बाँचे छे भी हो? बाँचे छे का? ले मैं जात हूँ दीदी। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हैं रे? ले मैं कैसे जानूं? मुआ। जेला एको घांव किस नहीं मिला, उसे किसबिन बोलते हैं। आ तोला किसबिन हूँ रे। वाह, काबर बोलास ते मोला? कहूँ ये घर के सदस्य हस या? हाँ, मैं घर के छोटे बेटी हरों। ते काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन हो जात हस रे? बने थे बदे कइसे फुग्गा सन फूल जाऊं का? तोर दाई ददा बने पोलियो सोलियो नी पियइस का रे? पिए हों गा, बने हाबो। घर के छोटे बेटी हस? हाव। मोला त लागथे लास्ट टाइम खून के कमी पड़ गिस होही का रे। ए वो? हाँ। ते मस्त दिखथस गड़ी। अउ, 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 तोर का नाम हे जी? मोर नाम लगे? हाँ, हाँ। मोर नाम हे खुशबू। अच्छा, कुचुरबू। दई उसने नहीं गा, खुशबू। अच्छा, चड्डी बोचकू। भाई, रच्च का नहीं सुने? खुशबू। अच्छा, महकथे तइसने वाला? हाँ। कइसे बिस्सर बिस्सर महकथस रे? वाह! मछरी साग खाए हस का टूरी? हाँ, कहाँ जान डरिस? बने तेला चुपर के नइ आए करथस रे। भुला गेंव गड़ी। ए खुशबू, अब ते का काम बुता करथस जी? मैं कुछु काम बुता नइ करंव, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत हंव। पढ़ाई करत हस? हाँ। कतका पढ़थस जी? मैं त अभी एमए करत हंव। नानचक लिंगठी असन टूरी एमए करबे। मैं तोला अतकी बार रहेंव त आंगनबाड़ी म पिये ल जात रहेंव त। हाँ, पढ़ाई में का छोटे का बड़े, पढ़त तेला पढ़त का। मम पिएंगे, हम तो मम पिएंगे। त इसने गाना गा, आजकल के मेकरी मेकरी टूरी मन पढ़। पढ़बो नहीं। त, ए, टूरी मन कदे एमए करत हे, कदे बीए करत हे, अउ कदे वकालत करत हे, अउ कदे यहू का करत हे, कदे लटर पटर हो भाग जात हे। फेर टूरा मन का 8वीं 10वीं पढ़िस तहन गए, कदे छेरी चराए जात हे। हमर गाँव दू तीन झन टूरा मन भेड़ी चराए चलथे। अउ कदे बने ढंग के नहीं, अभी आवास निकले, बने ढंग के कैचन नहीं जाने ते मन आवास मिस्त्री बन गे। ए लड़की मन ला देख, हर क्षेत्र में आगे बढ़ गे, हर क्षेत्र में आगे, पढ़ाई से लिखाई के सब क्षेत्र में आगे। लड़की मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे, कई झन भागत ते मन वापस नहीं आत। इतना आगे बढ़ गे। सरकार भी कहत हे, नारी पढ़ाओ, नारी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी च मन ला बचाओ कहत हे। का टूरा मन मर जाए पट पट ले। हमो मन ला त एको झन सरकार कतिस टूरा मन ला बचाओ रे। मोर सरकार बनतिस ना, मैं टूरा मन ला पहिली बचातेंव। ए मन तो पी खा ठोकई छो जात। ए बने चलात हस, आघू ल ठोके नहीं सकत, कई झन पाछू ल ठोक देथे। हाँ, त आजकल के डेट में देखबे न, भारी लड़की मन आगे बढ़ गे। पहिली लड़का मन ला बचाओ, तब लड़की मन ह बाँची। अब लड़का च मन नी बाँची, त तुमन कते तन ले परगट हो जाहू। पहिली लड़का मन ला बचाना हे, ठीक हे? ए खुशबू, तोला हाँ। इंग्लिश में सवाल पूछूं, ते जान डरबे? हाँ, मैं जान डरहूँ। ग्रामर वामर सब आथे? सब कुछ आथे। ले त मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. मैं हा काबर बोलूं तोला वैसे? ये माँ। 2 मिनट का खुला छोड़ देव है, मोर लइका ल काय उल्टा पुल्टा सिखात हस? डोकरी दाई, I love you. मैं तोला पसंद नहीं करों दाई। ए, अरे दया मया वाला बात करत हो। चल भीतर में खुसरे रहो, का का देख बाबा, हाँ। जेला हमन प्यार करथन ना, हाँ, हाँ। ओला I love you बोल सकथन, अच्छा। अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, अपन बहिनी ल बोल सकथन, लेकिन आजकल के लइका मन I love you ला गलत समझथे ना। ओहो, कैसे करबे रे अब? ऐसे कर, हैं? अब सब ला जान डारे, ठीक हे? त ऐसे करथों, काम बुता म लग जाते, का कहत रहे हो? ऐसे का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। त ऐसे करो, अब तोला एक बात बता, मोला गाड़ी चलाए ला आथे धुन नइ आय? मोला गाड़ी चलाए नहीं जानिस कथे बापा। हाँ, हाँ, हाँ। मैं पहली 10 चकिया चलात रहेंव, 10 चकिया। ओहो। नेशनल हाईवे NH 53। अच्छा, अच्छा। नागपुर से बम्बई रोड। अउ का, कते रोड में के जात रहिस हो? मैं ड्राइवर रहेंव। मैं खतरा डीजल चोरांव। ये देख! तुमन का जानहू? चोरहा अच्छा मिलिस हे तोला। मैं थोड़े जानत रहेंव। अउ मोला देखो दिन चोरा के भाग जाही तेन के साथ में। चुपचाप रहते। ए रोंगो, ओए। गाड़ी चलाय ल जान डरथस, हाँ। ये मोर लिए बढ़िया हे। हाँ। अउ तोला रोज सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे, ठीक हे? ओकर दाई कहाँ छोड़ना हे? अरे! तोला कहाँ छोड़बे टूरा? ते काम बूता कर, हम माता राम। मैं हा समूह पालथी म जुड़े हों गा। अच्छा। हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवाथों, मैडम बने हों मैं हा। मंगलवार के? हाँ। मोर करे एतवार के खाली रबे त आबे। काबर दे? तोला देख के 1000 घलक दे दूं। हमर घर के नौकर हे, मोला कहाँ के पैसा त मैं कमाहूं तेला तो समूह पार्टी में जमा नहीं करूं। हाँ। ले एक झन अउ सदस्य हो जाही, कहत हे अइसे करो। अरे मोर सामान ला लाओ रे, मैं 3-4 महीना बर रायपुर जात हों। तोला बता देथों कैसे कैसे करना हे, ठीक हे? मैं नहीं रहूं ता। हाँ। घर द्वार ला कैसे संभालना हे, खेत खार ला कैसे संभालना हे, मैं नहीं रहूं ता। हाँ। पंचायत ला कैसे संभालना हे। अउ ते नहीं रबे ता डोकी दाई ल कैसे संभालना हे? अरे, मोर बात ला। ओकर तबियत खराब होही त अस्पताल नहीं लेगहू बाबा। हाँ। ये दे पापा, कपड़ा मन ला जोरे हंव। अब देखो, कपड़ा लत्ता लागही त बताई डारो रे। नहीं, नहीं पापा, मैं कॉल करके बताहूं। हाँ, हाँ, हाँ। लइका मन ला प्यार से पूछो तो मोर तो लगे तो डर गयो। ये तो माड़िक तो खंगेच रथे। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, भंग भंग ले उघरा, सोन बर पैरी, नाग बर सांटी। उसने कोई गाना नहीं? उसने गाथे वो, मैं अलवा जलवा गाथों, मोला ज्यादा गाना नहीं हे। अच्छा सुन ना गा। ओए। मोर बर कुछु मंगा देना बेटा, जब भी बाहर जाथे ना, नोनी मन बर, अपन मन बर, आनी बानी के ला। ए बाबा, रायपुर जाबे ना, हाँ, हाँ। मोर डोकी दाई बर नी, अब्बड़ गर्मी के दिन हे, दू चार चड्डा लेके लान दे। अरे तोर बर का लागही तेला अच्छा, बता। मोर बर, ओला काय कथे, ए वाला वो डोकी दाई, अइसे माईलोगन मन मुड़ी तन ले खुसारथे, झलमिल झलमिल रेंगथे तेला। ओला नाइटी कथे गा, ओला खुशबू के पापा पहन के सुतथे। पागल हो गेस का रे, तेला बताए के जरूरत हे ना। लाइन गोल होत होही तहन तिही खुसेर लेथो बस ना बबा। पहिने कर गा ओला हेरे म सरलता जाथे। एकर कारण मोला सुनना पड़त, मैं नहीं रहा भैया, जात हूँ। टाटा। बाय बाय। देख बेटा, चार-चार महीना बर रायपुर जात हस ना, तब दूनों झन ला समझा देथों, काबर मैं घर के सियान बन गे हूँ। देख बेटा, अपन रद्दा म जाबे, तहूँ अपन रद्दा म आबे। अतका सुंदर बाई ल छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रह। मोला समझाथे टूरा, देखत। एकर बात ला तें नहीं समझत हस, हैं? हाँ? ओतका बड़ी सड़क में जात हस, गाड़ी मोटर भीड़ भाड़ में, देख ताक के आबे जाबे, कहाथे ना बेटा? त अउ कहीं ठोका के मर जाबे तो हमन दूनों बहिनी रांड़ी नहीं हो? ए, हमर बहिनी बन के सारा में नहीं। ले जात हूँ, टाटा, बाय बाय। टाटा। बाप। ये रंगो, ओए। तोर काम बुता ला समझा देथों बेटा। हाँ, हाँ। तोला हर रोज सुबह 10 बजे खुशबू ला कॉलेज छोड़े जाना है। कॉलेज छोड़ना है। गरवा भैंसा ल धो के लाना है। धो के लाना है। अउ चारा लू के खवा देबे। हाँ। अब मैं जाथों मीटिंग में, आगे के काम ला तोला मीटिंग ले आके बाद एतवार के दिन खाली रहूं, दूनों टूरी तरिया में लेके पैरा में घसार दूं ना। नहीं दाई, हमन नोनी मन नहा डारथे। नहा डारथे ना? ले चल, ठीक है, आओ। ठीक है, जल्दी आओ, हैं? टाटा। बाय। बाय। मैं कॉलेज जात हूँ दीदी। चल ना कॉलेज जाबो ना, पर टाइम होथे भी। चलती है क्या? किधर? ए, कहाँ? ए, कॉलेज जाबो, लेट होथे। ए, भाषा लहुटाथे नोनी। ते है ना, अंते तंते गोठियाथस। त कॉलेज जाबो का रे? त नहीं। त चल इसने दंगर दंगर जाबो। अब्बड़ धुरिया हे बेगा, गोड़ हाथ पिराही नहीं। ए हाबे तुहा के लूना हाबे लूना। अमा के उसने नहीं रखन। ए हाबे बुलेट हाबे बुलेट। हाँ, वइसने हाबे। चल उसने में जाबो, जल्दी जाबो। मोला अब्बड़ अकन काम बुता तियारे हे, ठीक है? अउ देख ताक के लेगबे, कन का गिरा उरा मत देबे। तन लेके थुथर दूं चल। नहीं मैं ना। मोला गाड़ी चलाए नहीं जानी के ते रेट ही नहीं तो। सू, सू, सू। मैं जान डरे साले दंदियावत अंदर में तब निकलत हे डोमी सांप मन। ई साले काय गाड़ी हे रे? न ढोड़िया असन दिखे, न एकर मुड़ी असोड़िया असन दिखे। ए मुसलेड़ी, ए मुसलेड़ी। ये हो गया पापा, नया साल बनाने ही गाड़ी। ये 2024 के मॉडल हे का रे? हाँ। पहली पेट्रोल वाला निकलिस, ओकर बाद बैटरी वाला निकलिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। कोचको दन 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 पेलो। ले बैठ गे वो। हाँ। ए, टेड़का वाला मत बैठ। कैसे बैठूं? ऐसे कोचके वाला बैठ। नहीं बैठन दे ला। ए, कोचके वाला बैठ, फेंका जाबे, जींस में निकल। निकलिस रे, पूछी उछी एको कनी। वाटी में बैठा रहे थे, बस गिर जाओ बने, उधर दे ना जगह। ले खुसर रे उतनी। ए, साले गाड़ी ल देखबे त मोला लाज लागथे। अब कैसे करबे भाई, अब कोचके लागही तब कैसे कर डारबे। ले बैठ गेस? हाँ। ले चल बने जम जमा के धर रबे ना। ले चल। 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 मया के चिन्हा ए करो ना बने हो तोला। मया के चिन्हा ए करो ना बने हो तोला। हीरो होंडा मा बैठा के रानी घुमा के लाऊं। हीरो होंडा मा बैठा के रानी घुमा के लाऊं। मया के चिन्हा ए करो ना बने हो तोला। मया के चिन्हा ए करो ना बने हो तोला। हीरो होंडा मा बैठा के रानी घुमा के लाऊं। हीरो होंडा मा बैठा के रानी घुमा के लाऊं। हीरो होंडा मा बैठा के रानी घुमा के लाऊं। ले ना, अतका बड़ के ब्रेकर ला नहीं देखतिस का वो, एकदम गिरा हाबे अउ सुते हाबे, कुछ नहीं जानू करके। ये दाई कैसे उठा? रोंगो? मार मुरा के करी। रोंगो? ओए। कैसे लागत हे? बने गरम गरम उसनाथे रे। या, कदे कर बड़े जान ब्रेकर हे, देख ताक के गाड़ी नहीं चला दे टूरी। तैं ह चलात रहिस कि मैं ह? मोरे आँखी फूट गे का रे। दाद रे, लइका मन ला झपाही कहिके ब्रेकर ला बना हे रे। ले, या कॉलेज आ गए रे। हाँ, दे हमर कॉलेज आ। हाँ, चल, चल, खुसरबो, चल। वाह! तैं ह काबर जाबे मोर कॉलेज में? लइका मन देखही त मोर नमस्ते मैडम कही। नमस्ते कही? कोन भैया पगला गिक तोला मारे बर कूदे? तैं मार खाबे तोर साथ में। चल ना, अगाड़ी, आज बजाहूँ, चल ना, चल। नहीं, आज मोर पहला दिन हरे, आज मजा तोला बाद में लेगहूँ। बाद में लेगबे? अउ बने देख ताक के जाबे, ए कॉलेज वाला टूरा मन बड़ गाड़ी चलाथे। आगू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे। नानचक रेगड़ी असन फेंका जाबे, गोड़ हाथ ल टूट जाही, देख डारबे, ठीक हे? हाँ, हाँ। अउ मैं तोला के बजे लेगे ल आहूँ? मोला 4 बजे आबे। 4 बजे आहूँ ना? हाँ। टाटा। Bye. Bye. Bye bye. I love you too. Same to you बोल नहीं सकत, पगली नहीं तो। चल हट, वइसने नहीं जानन हम। चल रे मोर कोच के मॉडल। टोरो रो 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 रो। इसने चलाथों, तेकर ले अइसे करथों, आज मोर पहला कॉलेज के दिन हे, तेकर ले अइसे करथों, आज मैं घर वर नहीं जाऊं। ए कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर बइठ के देखथों, जा। ले ना, अतना टाइम होगे, लेकिन मोर सहेली मन के कोई पता च नहीं। कॉलेज हरे 10 बजे के, लेकिन अभी नहीं आए हे। तेकर ले अइसे करथों गा, लेकिन ओकर मन के इंतजार करथों, अउ मैं कहीं साथ में जाहूँ, तब तक ले थोड़े से आराम कर लेथों। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो ना आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भाग में होही तेला देखबे रे बठवा। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? हैं? इसकी गुलाबी गुलाबी गाल। मोला चेपटी चेपटी दिखथे रे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। ओह, परेतिन असन। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। हैं? अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा है ना, पता नहीं मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। ते त मरबे बेटा हार्ट अटैक में। अरे यार, पता नहीं ये दिल जोर जोर से धड़के, दिल क्यों मानता ही नहीं यार। ओह। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरे जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई बंदर की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई बंदर की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई बंदर की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई बंदर की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। ए दई के रे, ए दई मैं मर गया रे। बाप रे, अतना बड़ रास्ता दिखाई भी नहीं देथे यार। कोनो जो आके मोला पीछे से टक्कर मार दिस। अगर एक बार मोर सामने में आ जाय ना, तो ओकर खैर नहीं, आ तो जा। कोन हरे का तुमन इतना दूर धक्का मारिस हे? लगथे ही लड़का रहे तइसे लगथे, इतना दूर से धक्का मार के आराम के साथ ओकर जाके खड़े बे, कुछ नहीं जानो करके, रहा तोर मजा ल बता दे। अरे मिस्टर, अंधरा अस का, दिखाई नहीं देथे बे, आज सीधा टक्कर मार के चले जाथे बस से आराम से। ओए, गलती तोर हे, गलत साइड से तैं आवत हस अउ टक्कर तैं मोला मारेस ना, एकर सेती चुपचाप तैं सॉरी बोल अउ यहाँ से निकल ते बन। ओए, मैं तो बड़ा समझात हवं, मगर तोर आँखी दिखाई नहीं देथे बे, आज सीधा टक्कर मार के चले जाथे बस से। जानत हो, जानत हो, तोर जैसे लड़का मन ला कोई भी एक लड़की देख ना, लाइन मारना चालू हो जाथे, लाइन मारो। हाँ, you R right खेखड़ी, तुम ठीक बोल रहे हो। ओ हेलो, अपन खूबसूरती के अतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसा लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस अउ कतकोन चल गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली अस? चल जा, जा। ओए, जा, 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 तोर असन लड़का ना मोर कॉलेज में कतना हे, मगर तोर जैसे नहीं खड़ो जो मोर से बात करत हवं। हाँ। गलती तोर हरे, तोला सॉरी बोलना चाहिए। चल तैं सॉरी बोल, सॉरी बोल। हाँ, दबा बल्लू। अरे यार, लगथे कोई अमीर बाप के बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कैंची तरह चिक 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 चलत हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। थोथना लेथो नहीं तू, तम बक्सा थन फेंका जाबे, तोरे बर बना हे। अरे यार, गलती ओकर रहय, चाहे गलती मोर रहय, चल जाके मैं ही माफी मांग लेथंव। वैसे माफी मांगे में जाथे का, और माफी मांग के ना ए लड़की के साथ दोस्ती कर लेथंव। हाँ, बने हे ते दोस्ती करबे, तहन दू चार दिन होही, तहन पियार करहूं कबे, तहन एक सहारा देव खड़े हे ते तोर चुम्मा लिही। इतना गोंदई गोंदूंगा बेटा, रा, रा, रा। चल, जाके बात करके देखना चाहिए। ओए, हेलो। बोल ना। अरे यार, सुनत हस, आज ना मोर कॉलेज के पहला दिन रिहिसे और मैं जल्दी जल्दी में जावत रहेंव, तो तोला देख नहीं पाएंव यार, और तोर से टक्कर हो गे। अच्छा, एक काम करबे? का? मोला माफ कर दे, I am sorry. ओहो, लगथे लड़का बहुत अच्छा हरे। अरे यार, दूसरा लड़का होतिस ना, फिर से मोर से झगड़ा करने बैठ जातिस और दो चार लड़का ऊपर करके ला लेतिस। ओए, गलती तो मोर हरे ना, लेकिन ओ सॉरी बोलिसे, कतना पन अच्छा लगिसे। अरे यार, मैं भी ओला सॉरी बोल देथंव, नहीं तो महू ला गलत समझ लिही। गलती तो मोर हरे ना। अरे तोरई मुंह के जम जही तइसे लागथे। ओए सुन ना। हाँ, बोल ना। अरे यार, मैं भी जल्दी जल्दी में रहेंव ना, मोला ठीक से दिखाई नहीं देत रहिसे, कोन जात हे, कोन आत हे, इस करके। अच्छा। मोरो से गलती हो गे, महू ल माफ कर देबे का? सॉरी। It's ओके। अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कैंची तरह चिक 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 चलत रहिसे, लेकिन एक कप प्यार से सॉरी बोलो, एकर तो पूरा बात करके तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके मोला। अब ये लड़की के नाम पूछ लेथंव। नामे बस ला मत बताबे रे, ये टूरा मन के कोई ठिकाना नहीं हे। पहली नाम पूछही, तहन कोन गांव रथस, तहन काकर लड़की हे, तहन मोबाइल नंबर, तहन व्हाट्सएप, तहन फेसबुक, तहन इंस्टाग्राम, तहन चलही इंस्टाग्राम में। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा, टूरी तोरे चक्कर म रे। जाओ दादा, कहीं करो, मैं नहीं जानों, मैं नहीं। ओए, हेलो। हाँ। वैसे तोर का नाम हे जी? वैसे मैं काबर बताओं मोर नाम ला? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताओं मोर नाम ला? वैसे मोर नाम ला जान के ते का करबे? आमा चटनी डारबे बे बठवा। अरे यार, जैसे कि ते यही कॉलेज में पढ़थस ना, मैं भी यही कॉलेज में पढ़थंव। और जैसे कि मोला तोर से कुछ काम रही या फिर तोर से कुछ काम, पढ़ना लिखने वाला कुछ काम रही ना, और तोर नाम पता नहीं रही त कैसे बोलहूँ तोला? ओए, हेलो करके कॉलेज में थोड़ी ना बोलहूँ। एकर सेती ना, मैं तोर नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, बात तो सही बोलत हे लड़का। हाँ, मोरे कॉलेज में पढ़त हेबे, मोर नाम नहीं जानत तब ना पूछत हेबे। वैसे नाम बताए में का हर्ज हे? अगर नाव गाँव पता रही तो दोस्ती यारी भी बढ़ही, दोस्ती यारी भी बढ़ही तो लड़का से काम भी आ सकथे। बता ही देथों नाम ला। मन में पहला लड्डू फूटा। सुन ना। हाँ, बोल ना। अच्छा, मोर नाम ला पूछत रहेस ना? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहत हूँ। अच्छा, सुनत हेबेस? हाँ। वैसे मोर नाम हे खुशबू साहू। वाह, कतका सुघर नाम हे जी एकर, खुशबू। सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला ते बोलवा लेस। अच्छा। लेकिन तोर का नाम हे? अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? अरे, मोर नाम तो राजा हे, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा। नाम है रोंगो, खुशबू के अंगरक्षक, बॉडीगार्ड। नाम है रोंगो, अउ जे टूरा मोर खुशबू तन ओधियाई तेला। अच्छा खुशबू। हाँ। वैसे तैं काकर बेटी अस? ए, अपन दाई ददा के बेटी, तोला का मतलब हे बे? ओहो, एक साथ बोलना चाहिए ना ये चीज ला। सुनत हेबेस? हाँ। मोर पापा के नाम हे गोवर्धन दाऊ। अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी अस? हाँ, हाँ, मैं ओकरे लड़की हरंव। अच्छा, अरे यार, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी हे और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना हे। अरे, मैं अतना दिन से सोचत रहेंव कि अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लों तो लों कैसे, लेकिन वाह ऊपर वाले वाह, तोर तो खेल ही अजब निराला हे। अरे, मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर हे मगर अंधेर नहीं। अब अगर गोवर्धन साहू से बेइज्जती के बदला लेना ना, अगर गोवर्धन साहू ला मोर बाबूजी के कदम में झुकाना हे, तो मैं अब ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करहूँ, प्यार के। और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूँ, इतना फंसाहूँ कि मोर बिना एक पल भी जी न सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी न पाए। ओकर बाद जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपन आप से बहुत दूर कर दूँ। तब जब खुशबू मोर से दूर हो जाही ना, तब रोते बिलखते तड़पते अपन घर में जाही और ओकर रोना धोना ला देख के गोवर्धन साहू पूछही कि बेटी खुशबू, तोला हो का गे? तब खुशबू बोली, बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी के खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर म आही और मोर गरीब के घर म आके बोली, राजा, मोर बेटी ला रख ले। तब कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला अपन जूता के नीचे में दबा के रखहूं। गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके तोर पारी हे, बेइज्जती होबर तैयार हो जा। भाग रे, टूरा गुंडा लहुटाथे रे। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल के बात बोलों तो बोलों कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के अभी अभी एकर साथ दोस्ती होए, कहीं अपन दिल के बात बोलूं, कहीं दोस्ती टूट न जाए यार। खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेथों, कोशिश करे में जथे का, मान जाए तो ठीक, न माने तो जाएगी अपने रास्ते, और मैं चला अपने रास्ते। अच्छा खुशबू। हाँ। ए खुशबू। बोल ना। सुनत हस? जब से तोला देखे हों ना, जब से तोर से नैनाचार होए, पता नहीं यार, मोला कुछ कुछ होवत हे। का होवत हे? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, घुचुर पुचुर होता है। जाओ रे मरो, कहीं करो, मोला कोई मतलब नहीं, जाओ मरो। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। अगर मैं तोला कुछ बोलहूँ तो बुरा तो नहीं मानबे? ओह बाबा, अगर गलत रही के बात रही तो गलत समझहूँ, और नहीं रही तो नहीं समझों। बोल ना, का बोलना चाहत हस बस। सच्ची में बोल दंव? अब बोले के चीज हरे त बोलबेच करबे ना। अच्छा खुशबू। हाँ। I love you खुशबू। एक झापड़ देथों नी, फेंका जाबे। जब मैं एक दिन I love you बोले हों त मोला नहीं बोली त तोला का बोली बे? ओला खुद इंग्लिश नहीं आए, मैं जानत हों। अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, जब से ते मोर से बात करे ना, अच्छा। मोला बहुत अच्छा लगत हे। ऐसे लगत रहिस हे आज तक कोई लड़का मोर से बात नहीं करे, जैसे ते बात करत हे बस। अच्छा। सुन ना, बाते बात में मैं भी तोला कुछ भी बोल दूँ, ते तो मोला गलत नहीं समझबे ना? अरे ओए पागल, एमे गलत समझे के का बात यार? जैसे मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, तैं भी अपन दिल के बात ला मोला बता सकथस। सही में? हाँ बाबा, हाँ। सुनत हस राजा? सुना बे। I love you to Raja. Lakhan Siya Ram Chandra की जय। ले चलो, आरती की तैयारी करो। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, मोर दिल में कुछ बात हे, अपन दिल के बात ला अपन जुबान से बोल दंव। बोल दे ना, का बात हे? अच्छा सुनबे खुशबू, अजी दिल एक मंदिर है। ओह। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। हाँ। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अरे चाय पियो कप से, केटली से नहीं। अरे चाय पियो कप से, केटली से नहीं। प्यार करो इसने सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, तोर दिल के बात ला तैं बोल देस। हाँ। अब मोर दिल के बात ला मैं बोलूं? बोल ना। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। अच्छा। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अरे टायर पंचर है तो गेटर लगाया करो। अरे टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। अरे यार, जब से तोर से मिले हों ना, ऐसे लगथे कि तोर साथ कहीं बहुत दूर घूम के आथों। एहे जाओ रे, सोहागपुर जाओ, उहाँ छट्ठी में नाचा होथे। अउ देख दाख के जाहू, अब्बड़ भीड़ हे। अउ कहीं पकड़ा गए तो इतना मार पड़ही, इतना मार पड़ही। जाओ दादा, हम नहीं जान मार खाए। अच्छा, सुन ना राजा। हाँ, बोल ना। मोर दिल के बात ला आसानी से जान लेस। अच्छा। मोरो मन होथे कहीं घूमे जाए के। सच्ची में? आज तक होगे कभी घूमे नहीं गए हों ना यार कहीं। ऐसे का? तो चल ना, जल्दी जाबो। हाँ, तो चल ना। चल। चल बाबा, चल। कदे तन जाही रे, महूँ जाहूँ पाछू पाछू, महूँ जाहूँ रे। हे, ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे रे तोर सने, मया होगे ना। One, two, one, two, three, four. मया हो गे रे तोर सने, मया हो गे ना। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती, कछुआ जेला भुसड़ी। चल दिस रे। ए दई रे कनिया। अच्छा खुशबू, ए खुशबू, हाँ, चल ठीक है, मैं घर जाता ना, बाय। ओए हेलो, कल कितना टाइम मिला था कॉलेज जाते? अरे बाबा, जिन समय मैं कॉलेज निकलता हूँ ना, 10 बजे मोर इंतजार करबे, ठीक है? अच्छा, 10 बजे ना? हाँ बाबा। ठीक है, लेट मत करबे। ओके, ठीक है, बाय। Bye. Love you. Love you too. तो लव you डोकी दई। साले बखरी तन खुश रह साले। अउ ते कहीं काली आ रे बठवा भगवान, तोला बेटा टंगली म गोंद के बसला म सुधारहूं रा। अब एक टुरी ल पहिली सुधारहूं, 3 बज गे। नोनी देखत रहे, टारे भगवान नारे, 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 नारे। मैडम नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आज कैसे लेट हो गेस ते, हाँ? मैं लेट नहीं हो रे। काय? ते बसवा सन सेट हो गेस। मतलब? मैं तुहर पूरा नाचा भांजा ल देख डारे हूँ। का? मैं तुहर पूरा गदर पिक्चर ला देख डारे हूँ रे। इदई? एक प्लेट ला अभी लगा है, एक प्लेट ला काली 10 बजे लगात हूँ। कस रे टूरी, तोला पूछतो, ते कॉलेज आए हस कि नाचे ला आए हस रे? कॉलेज। हैं, कोन टूरा मन सन गुंडइया मारत रहिथे, कोन? रा रे टूरी, मैं जात हूँ, मैं डोकी दई ल बताऊँ। इदई सही बात बता। सुन ना। ओए। इस चीज के बारे में माँ पापा ल झन बताबे। मैं बताहूँ, बताहूँ। सुन ना। ओए। मत बताबे हैं। हाँ, हाँ, हाँ। चल रे टूरी डोकरी दाई, अब्बड़ गारी देथों रे, अब्बड़ लेट लेट में कॉलेज ले आथो। सुन ना, ओ माँ पूछही ना तो कबे खुशबू अच्छा से पढ़ाई करत हे, ए दरी फर्स्ट आइस कबे। ए दरी फर्स्ट आही कहूँ। हाँ। सुने नहीं कहों रे, हमर खुशबू अच्छा से पढ़ाई करत हे, ए दरी ओ बठवा टूरा सन फर्स्ट होही कहूँ। कुछ बोलेस का? कुछ नहीं बोला रे। त चल जल्दी जाबो, अब्बड़ जान हो गे। अउ सुनत हस खुशबू? हाँ। अउ टना टना टूरी। अउ तोरे बाल खुला खुला। मोला तो फंसाए ले रे। दीवाना बनाए ले रे। चल ना गा। मोला तो फंसाए हे, दीवाना बनाए हे। मोला तो फंसाए हे, दीवाना बनाए हे। टाटा टाटा टूरी तोर बाल खुला खुला, टाटा टाटा टूरी तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाए हे, दीवाना बनाए हे। मोला तो फंसाए हे, दीवाना बनाए हे। माँ? हाँ? माँ? अरे नहीं। हेलो, माँ। ये नहीं बोलेगी। हेलो, माँ। मौका के फायदा उठाहूँ कहात हँव, बेंदरा नहीं तो। रे, ते पोटारथस त छटारा नहीं मारे, मैं पोटारथों त कैसे छटारा? अब बेंदरा से नौ लटक जा ना। ये मैं कहाँ गे रहिस हँव? अरे, मैं तो कहाँ जाहूँ? ते कहाँ जाए रे डोकरी? ये तो देखे, तो बाहिर भट्टा घलो नहीं जाओं रे मैं। सब चीज के हिसाब लेत रथों तू। काला देखथस? तहूँ जाथस? ये देख। मैं तुँहर सुंदर सुंदर असन ला नहीं जात हों। चुप। सुन ना माँ, कुछ बनाए हस का? मोला बड़ भूख लगत हे माँ। एला बने खवा, एला बने पिया। काबर गा? ओ कॉलेज में गए, थरमरा गे रहिस हे टूरी। कैसे रे? पसीना, पसीना। काय हो गे? पसीना? बिकट नाचे हे टूरा मन सन। काकर सन? टूरा मन सन। सही नहीं वो, ओए, कर एनुअल फंक्शन होत रहिस हे कॉलेज में। हाँ। त एनुअल फंक्शन भाग ले रहिस हे। माने करिस दई। हैं, अब वो टूरा वाला बता ना। काबर बता तो बना। काय टूरा? अरे चेपटा। ते का जानबे डोकरी? जाने कहाथे, मैं हा का चीज ला नहीं जानव, हैं? सब ला जानथों मैं, ले सब ला। बता, ते काकरो सन पियार करे हे, ते मैं जानबे? नहीं जानव। इसने नहीं जाना, का पता था कि काला गोठियाथो गा? कहीं नहीं, मैं कहीं नहीं जाने, वो कुछ नहीं जाने। अब मैं कैसन, मैं कॉलेज नहीं जाऊँ। महूँ नहीं जाओं। ए टूरी लाइन मार रहिस, महूँ नहीं जाओं। ये अब्बड़ हरामी हे वो। ये अब्बड़ हरामी हो। ये तो देखिए। ये देखिए माँ, अब्बड़ हरामी हे माँ, सुनत हे सुन। मैं कॉलेज जात हूँ, मोर सहेली मन सन कभी कभार ना टिफिन पकड़ के जाथे, बिना बताए हेर के खा देथे माँ। ये भगवान। अउ मैं बेग मा हूँ माँ, एक लबर के माँ। का करबे? नहीं वो, सुन ना माँ, मोर सहेली बर बेग ले रहे हो नहीं माँ, हाँ। तेहू ला चोरा के लान ले हे। तो देखे? कहीं लड़का मन ला सहेली कही रे, टूरी नहीं तो। लड़का नहीं हो, लड़की हे। वो 6 नंबर हे, ले। ये तो काय गोठियाथो गा? चार हे, चार। कहीं नहीं, मैं का टूरा नहीं जाने, हाँ। मैं नहीं जाऊँ, एकर सन में नहीं जाऊँ। मोला काकर बात ला सुनो, दोनों, दोनों झगड़ा। अरे, पर इसने कहा था, मोला कंचट लगथे, एको दिन मोर माँ मोला घर जाए, हाँ, कैसे होते, कैसे करे, माँ मत कर। ये कैसे कथस गा? मैं तोला कब मस्त चक डाले रे, चेपटा। ए, ये तो संभाल के बेटा रे, संभाल के ही रे। वाह, वाह। आई, देखा साल के गिर गे, का कहत रहे हो तई? ए दे, ए दे, बिछल के गिर गया। हाँ, आदमी मन बदनाम करी, नाचा वाला मन पी डारिस की। ओकरे से दिखत हव दई, बड़ा देख ताके रेंगना बोलना काय करबे, वो आँखी नहीं दिखे मौसी। देखे मैं, देखे भाई, मैं ठगत नहीं रहूं, नहीं, हाँ, इसने चीज ने करथे। अब मैं जात हों त मारबे, अब मैं काला बताऊं माँ, घेरी बेरी काला कहूं है, घेरी बेरी बताऊं तो पाबे। माँ, मत कर ना। ए, कैसे करथस रे? वो तो मसकत रहिस ना माँ, ये दई पिरात हे। ए बात ला छोड़, अउ ये नोनी सुन ना। काय माँ? छत में कथरी चद्दर सुखा डारे हों, एकन उतार देबे तहन खाना ल खा लेबे। ले माँ, मैं खाना खा के उतार दूँ ना वो। अरे, बड़ पानी गिरत, मोरो चड्डी ल हेर देबे। दई, मैं नहीं हेरों, कैसे बिनसुर के बस सोते। नहीं, बेंदरा मन खा देथे रे। कहीं कपड़ा लत्ता ल बेंदरा खाही दई। बेंदरा मन नहीं खाय माँ, एक दिन छत में सुखो रहेंव, बेंदरा चड्डी ल पहिन के भाग गे। माकरी बेंदरा, नरसिंह नाथ ले आय। पतोरा ले आय रिहिस होही रे। पतोरा ले आय रिहिस ले, मैं नहीं जानों कहाँ ले आय रिहिस। अच्छा, वो बात ला छोड़ ते, हाँ? ओए। मोला ते ये बता, कैसे? हमर खुशबू के पढ़ाई लिखाई कैसे चलत? मोला ते सार रेंगी दिही तैसे लागथे। कैसे? तोर खुशबू गांव भर में हमर पूरा महासमुंद जिला में टॉप करही, टॉप। हाँ। ये रंगो। ए। बेटी हो त बाबू मोर खुशबू जैसे गो किंदर नहीं ठगो। हाँ। काय चीज की कमी दई मोर लइका में? हाँ। पढ़ाई लिखाई में फर्स्ट, नाचई गवई में फर्स्ट, काम बुता में फर्स्ट, हर चीज में एक नंबर दई। मोर बेटी सही दिया धर के खोजे ल नहीं मिले दई। अरे, हाथ ला जादा मत हला, अतका पन तो मरारिन मन चेंच फाजिल नहीं हला। हाँ, मोर बेटी काम बुता में फर्स्ट, पढ़ाई लिखाई में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट, कॉलेज में फर्स्ट, घर में फर्स्ट, अउ लाइन मारे बर घलाक फर्स्ट। जे दिन जानबे, ते दिन तोर दई हो जाही फर्स्ट। मरबे जे दिन। मोर बेटी बारे का तारीफ करों, हैं? मैं मोर जवानी में जैसे रहेंव ना। अच्छा। मोर बिहाव नहीं हो रहिस ता। तहूँ बम दिखत रहे हो। ये दई एक नंबर गा। हॉट रहेंव दई मैं, हॉट। हॉट, गरम चाय वाला। हाँ, गरम चाय वाला। ऐसे क्या है? अउ सुनत हस? हाँ? मैं मोर जवानी में जैसे रहेंव ना बेटा, मोर बेटी दई मोरे जसन फोटो कॉपी गा गौ के। मतलब एक डोकरी घलिक लाइन मारी रही। कैसे कहता? तो सेम सेम फोटो कॉपी कहता। मैं उसने थोड़ी कहा था। कैसे? मैं पढ़ाई लिखे में पढ़ा हूँ। काम बुता में एकदम तेज रहे हूँ। गाँव भर के मन सरी मोर तारीफ करी। अउ स्कूल में हमर सर मन मोला बड़ पसंद कर। सर मन तुही लाइन मारत रहिस होही। ओकरे सेती मोला डोकरी देखत हव। त मैं डोकी दाई त मजाक नहीं करूँ। पागल नहीं तो। ए डोकी दाई, हाँ। एक बात बताओ। काय का? अब्बड़ दिन के तोला कहूँ, मोर पर्सनली बात हे। काय बात होही दाई मोला? ए डोकी दाई, ते गारी बस झन देबे। नहीं तो। ए डोकी दाई, काय का? ते घर में अकेली लड़की रथस। हाँ। अउ मैं अकेली लड़की घर में रथों। का हो बेटी रथस रे? ए डोकी दाई, ओए। मैं तोला देखथों तहन मोला एक डौल एक डौल के लागथे। सीधा ही उतरी का मैं कैसे लागथे सुन। अब मोर दिल कैसे कथे जानथस? कैसे? ये। अरे। ए फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे? फूलमती तोला कैसे लागथे? तोला कैसे कहा डोकरी मोला चीची लागथे। त घर में अतका बड़ा सेप्टिक ला बना हन, नहीं जाते से टूरा। मैं नहीं जाऊँ। काबर दई? भर गया वो बस साथे वो। भर गए। त बाल्टी में पानी धर के खेत तहां चल। मैं खेत नहीं जाऊँ। काबर? ओती जाबे त नरई मन अब्बा कोचाथे वो। त तरिया तहां नहीं जाते रे पागल। मैं नहीं जाऊँ। काबर? ओती जाबे त महिला कमांडो मन कूदाथे, एक दिन तो मैं चड्डी ल धर के भागे हूँ। त ते नहीं बैठस रे टूरा। मैं 6-7 महीना में छत में एक घांव बैठो। भाग, मैं छत में नहीं बैठा रहूं भाई। छत वाला सेप्टिक में कहा थो वो। अयो, मैं कहा था। हव। तो मैं तो पाइप ला नहीं लगाए हन रे। ते ह ना 5 बजे उठ के गोदी फेंके ल जाबे, अउ झंगुआ म झोंरा। हमें नहीं झोंकन दई, झोंका तो हमें। मैं पाइप ला लगा दे रहे हूँ, मगर सोदा सोदा रही की के। हाँ। हाँ, ए डोकी दाई, हाँ। एक बात तोला पूछथों। काय? बाबा काय कहे रिहिसे? काय कहे? 4 महीना बर रायपुर जात हों बेटा कहे रिहिसे। हाँ। आज 4 महीना ल के महीना होगे तोला मालूम हे, एको कन सुरता हे? ये भगवान, देखते देखे समय ह बीत गे, मोला कहीं चीज के पता नहीं चलिस गा। 4 महीना के 9 महीना होगे, देख तो। 9 महीना होगे? हाँ, देख। त तोर पेट कैसे एको कन नहीं दिखे रे बैरी? तैं कैसे कथस रे? महूँ कहा दे डोकरा ओती गे, एती कैसे तान दिस रे? 4 महीना बर काम करे जात हों कहिके किहिस बेटा, अउ 9 महीना हो गया, अभी तक ले एको कन खबर नहीं आया था। मोला त लागथे डोकी दाई, हाँ। ओ डोकरा रट गे तैसे लागथे। कैसे कथस दाई, नहीं कर। ए डोकी दाई, काय? बबा नहीं है तहन मोला बना लेबे ना वो। काय? दूसरा बना लेते जोड़ी, दूसरा बना लेते हीरा, मोला बना लेते जोड़ी, अपन। मैं कहीं बड़ा भजिया बनाए बर कहा गड़ी ते अब्बा गई जे था तो सन्नी खेलन गई हम। इधर सुन ना बेटा। ओए। देख तो 4 महीना बर जात हों कहिके किहिस गा तोर बाबा ह। अब देखते देखत 9-10 महीना बीत गे, तोला पूछथों, कतको आदमी काम बुता में व्यस्त रहय, उसने करके एक कन फोन लगाए बर समय नहीं मिलत हे। उलट महूँ कथों का, एको दिन तो मोबाइल फुबाइल लगातिस। त दाई फोन लगा लेतिस, लइका मन संग गोठियातिस, मोर संग बात करतिस, कतका सुंदर लागतिस, हैं? हाँ, हाँ। जब से गे बेटा, तब से भुला गे रे, अउ संसो फिकर में मोला सरी जर बुखार धर तारत दाई, हाँ। लागत हे वो? मोला ना। हाँ। मोर छाती हे ना। हाँ। धकर धकर लागत बेटा। कइसे लागत हे? धकर धकर लागत गा। तोर धकर धकर ला देख के मोला भकर भकर लागत। कइसे लागत, कुछु बताबे? नहीं जानो, नहीं जानो का बीमारी मोला, नहीं जानो का बीमारी मोला, डॉक्टर वाला बता, पानी जल्दी करो। तेहा कइसे करत रहेस ब्रो? मैं हा? हाँ। मैं तोर बुपू चेक करत रहेंव। एला बीपी मशीन कथे रे पगला। मैं नी जानों, तेला बुपू मशीन कथे। सीधा ही आ, गोठ। हट, बिगड़ के एकर मीटर नी बताथे। सेला नहीं, कहाँ चेक होही बीपी? ए, डोकरी दाई, हाँ। आज खुशबू काय कहत हे जानथस? काय कहत? आज ओकर कॉलेज के रिजल्ट सुनइया हे। हाँ। आज जाबो कहत रहिस हे, हव। अई। अब एक बात बताओं? काय गा? आज कोन आथे हमर घर में? कोन आथे? तोर बहिनी मन आवत हे। मैं ह नी जानत हूँ, मैं बतात हूँ सही। नाचा लगे हे के देखे ला आबो। मोला फोन करके बता डारिस नोनी, हाँ। ए वो। मैं आत हूँ कहिके, हाँ। अउ तोर दमांद मन घला का आथे वो? लोग लइका संग सब आत। ओ मन ला काबर बलात हो बस वो? तोला का जान पर दई, हमर घर हमर द्वार हे। तोर दमांद मन ला मोर काम बिगाड़े बर बलात हस। तो मोर बहिनी दमांद मन हे, त तोर काय काम बिगड़ही टूरा? ले ना, तोर बहिनी दमांद मन ला मैं जानत हूँ। कइसे? ओमन तो जनम के मंदहा हे। अच्छा। ओमन ला एक एक पौवा पिया के सुता दूँ। हाँ। तहन मैं तोर बहिनी मन सन। कइसे? कंबल ओढ़ के। का रे? नाचा देखे ले। त चल दूँ ना दई। सुन ना बेटा। ओए। एक साल में एक बार सगा पहुना मन आथे दई। हाँ। काय सब्जी ल बनाओं, मोर तो कहीं समझ ए रांगो। का? आलू बरी। आलू बरी। एक साल में सगा पहुना मन आही, आलू बरी ल खवाहूँ तो मोर का इज्जत रही दई हे? आलू भांटा। नी खान दई हमन ओसो। एक काम करथन, कहीं साग नी, बैला लानबो, बैला। हमर घर मांस मछरी नी चल। तेकर ले अइसे करथन, कइसे? ओ छोटे टूरी ल धर के मुरकेट के पूज के रांध देथन। ए! त मोर लइका ल मारे बर आए हस? ओकरे लेग पीस ला खवाते। लेग पीस ला खा। ले चल। नी खान का हमर घर। नी खान ना? तेकर ले सुन ना। ओए। मैं रखिया बरी बनाए हूँ। तुमन नोनी संग बाजार चल दो। हाँ। अउ 1 किलो भांटा ले आ। 1 किलो भांटा। अउ? 1 किलो पताल। 1 किलो पताल। अउ मोर बर 20 रुपया के सुस्की। अरे टेड़गी बिच्छी। अन खा खा घर में मारबे मुस्की। ले चल ठीक हे, मैं जात हूँ ना। अउ खुशबू ला उतन भेजना हे, ठीक हे? ठीक हे। बाजार तन चल दे, उतन तुरंत छोड़ के आ जाओ, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। ले चल। छेरछेरा। अइसे वो? नी आहे गा। बाजार तन पता करत हवं। हाँ। ले चल, ठीक हे। हाँ, तो कारी कारी नैना। तोर बर दीवाना तोर। तोर बर दीवाना, तोर बर दीवाना, तोर बर दीवाना।